सज्जनो, मित्रो, साथियो, मेरे प्यारे देशवासियो, में सूर्य प्रकाश सूरज तुं'दे सामनै इक डोगरी कविता पेश करन लगा। मेरी कविता दा नांऽ 'इक्को इक जागत ऐ साढ़ा'। लो सुनो हून तुस डोगरी कविता। इक्को इक जागत ऐ साढ़ा, असें गी करा दा परेशान। दस्सो लोको, मां बब्ब केह्ड़े पासै जान? दस्सो लोको, मां बब्ब केह्ड़े पासै जान? 12 जमातां पढ़ेआ ओह्, अग्गै नेईं हून पढ़ा दा। आखदा, "मिगी मोटरसाइकल लेई दो", रोज साढ़े कन्नै लड़ा दा। मनै च सोचेआ हा, इक जागत ऐ साढ़ा, शैल इसी पढ़ागे, पढ़ाई लखाइयै नौकरी लोआइयै भले मानस घर ब्याह्गे। मनै दी हीखियां मनै च रेहियां, मनै दी हीखियां मनै च रेहियां, ओह् साढ़ी उल्टी चिंता लगा बधान। दस्सो लोको, मां बब्ब केह्ड़े पासै जान? बड़े लाडै कन्नै समझाया, ओह् गल्ल निं साढ़ी मनदा। बड़े लाडै कन्नै समझाया, ओह् गल्ल निं साढ़ी मनदा। इक दी अग्गूं 21 आखदा, उल्टा ताना तनदा। कोई भैड़ा कम्म निं करी ओड़ै, असें चिंता ओह्दी रौंह्दी ऐ। कोई भैड़ा कम्म निं करी ओड़ै, असें चिंता ओह्दी रौंह्दी ऐ। हर बेल्लै सोचां करदे रौह्ने आं, ना रातीं नींदर पौंदी ऐ। एह् करी ओड़ङ, ओह् करी ओड़ङ, एह् करी ओड़ङ, ओह् करी ओड़ङ, असें दी लगा ओह् डरान। दस्सो लोको, मां बब्ब केह्ड़े पासै जान? रोज घरै च लग्गै लड़ाई, ओह् अड्डू खैरू मारै। रोज घरै च लग्गै लड़ाई, ओह् अड्डू खैरू मारै। माऊ ओह्दी घबराई गेई, ओह् रोह्ब माड़े पर चाढ़ै। मां ओह्दी घबराई गेई, ओह् रोह्ब माड़े पर चाढ़ै। लेई दे उट्ट नट्ट करियै इसी मोटरसाइकल, कुतै खलासी साढ़ी होवै। एह् निं रेहा ते अस केह् करगे, पल्ला पाइयै रोवै। केह् दस्सां में तुसेंगी साथियो, केह् दस्सां में तुसेंगी साथियो, सूली टंगोई गे साढ़े प्राण। दस्सो लोको, मां बब्ब केह्ड़े पासै जान? रोज खड़मल्ली सुनियै साढ़ी, मिगी गुआंढी लगे समझान। रोज खड़मल्ली सुनियै साढ़ी, मिगी गुआंढी लगे समझान। ओह् जमाना भैड़ा भ्रावा लग्गा, कुतै देई निं ओड़ै जान। खलासी करा कुतै, लेई दे मोटरसाइकल, जेह्ड़ा बी एह् मंगा दा। मोटरसाइकलै दी गल्ल निं भ्राओ, एह् मिगी सूली उप्पर ऐ टंगा दा। गड्डी ते घरै च चंगी होंदी ऐ, गड्डी ते घरै च चंगी होंदी ऐ, जे शैल सांभियै एह् चलान। दस्सो लोको, मां बब्ब केह्ड़े पासै जान? मोटरसाइकल लेई दित्ता ते 13मीं च ओह्दा दाखला कराया। मोटरसाइकल लेई दित्ता ते 13मीं च ओह्दा दाखला कराया। शैल पढ़ेआं ते शैल सांभियै चलायां, दौनें जियें हत्थ ब'न्नी समझाया। केह् दस्सां में तुसेंगी साथियो, केह्ड़े बेल्लै घर बड़दा ऐ, किस समें ओह् सौंदा ऐ ते केह्ड़े बेल्लै पढ़दा ऐ। हीखी रक्खी रक्खियै दिन गुजारे, हीखी रक्खी रक्खियै दिन गुजारे, कदूं जागत होग साढ़ा जुआन। दस्सो लोको, मां बब्ब केह्ड़े पासै जान? इक दिन मिगी सनेहा थ्होआ, तुं'दे जागता दा एक्सीडेंट होई गेआ। इक दिन मिगी सनेहा थ्होआ, तुं'दे जागता दा एक्सीडेंट होई गेआ। उ'न्नै गल्ल केह् सनाई सज्जनो, में सुनियै गै बतोई गेआ। सुनियै माड़े प्राण निकली गे। घरै आह्ली गी नेईं में सनाया। गड्डी फड़ी ते अस्पताल द्रौड़ी पेआ, कोई उसर बसर नेईं आया। दिक्खियै अक्खियें चा अत्थरूं निकली आए, दिक्खियै अक्खियें चा अत्थरूं निकली आए, फ्ही बी हौसला ओह्दा लगा बधान। दस्सो लोको, मां बब्ब केह्ड़े पासै जान? हर माऊ बब्बै दी इ'यै इच्छा होंदी ऐ, हर माऊ बब्बै दी इ'यै इच्छा होंदी ऐ, जागतें दी पढ़ाई लखाइयै कुतै कम्म लाचै। जागतें बी सोचना चाहिदा, असें अपने घरै आह्लें गी नेईं सताचै। माऊ बब्बै ने जेह्ड़ी चीज ओह् नेईं लेई देई सकदे, ओह्कड़ी चीजै दी फरमैश नेईं पाई दी। माऊ बब्बै दे आखै लग्गियै जागतें बी उं'दी गल्ल मन्ननी चाहिदी। माऊ बब्बै दे आखै लग्गियै जागतें बी उं'दी गल्ल मन्ननी चाहिदी। जेह्ड़ी चीज ओह् नेईं लेई देई सकदे, ओह्दी फरमैश नेईं पाई दी। अपनी इज्जत अपना हत्थ साथियो, अपनी इज्जत अपना हत्थ साथियो, सूरज लिखियै लगा सनान। दस्सो लोको, मां बब्ब केह्ड़े पासै जान? इक्को इक जागत ऐ साढ़ा, असें दी करा दा परेशान। दस्सो लोको, मां बब्ब केह्ड़े पासै जान?